शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनादं किलिकिलिकिलितं बालकेलीप्रधानम् अम् अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खड्गभेदं विषममृतमयं कालकालं करालं क्षं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौ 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 हुङ्कारनादं प्रकटितगहनं गर्जितै भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् सं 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 सिद्धियोगं सकलगुणमुखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐ ऐ ऐ ऐश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौ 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमकुटजटाबन्धबन्धाग्रहस्थं